अरविंद मोहम्मद उठी के भोरे भोरे करिह तैयारी सुनो हमसे न तनिको लेट होई उठी के भोरे भोरे करिह तैयारी सुनो हमसे न तनिको लेट होई मम्मी के संग छठी घाट पर वही जा कर जा सुनो भेंट होई मम्मी के संग छठी घाट पर वही जा कर जा सुनो भेंट होई महिमा महान छठी माई के बान यही से पूजो सभी आइले बान प्यारी के बात सब उनका से कही हो हमने के और जी पुराई के जाए महिमा महान छठी माई के बान यही से पूजे सब आई के बान प्यारी के बात सब उनका से कही हो हमने के और जी पुराई के जाए लागेला भीड़ बड़ी जल्दी से आवो तनी तबे नु मामला सेट होई मम्मी के संग छठी घाट पयली हो वही जा करे जा सुनो भेंट होई मम्मी के संग छठी घाट पयली हो वही जा करे जा सुनो भेंट होई अकेले तू तो रही हो फोन पर बात सब कही हो प्रिय सब प्रेमी बारे पीछा हो गईले उनका से कुछ न बतई हो सुनो अकेले तू तो रही हो फोन पर बात सब कही हो उसकर अरविंद बारे पीछा हो गईले उनका से कुछ ना बतई हो राइटर किसान से करिह ना बात हो वही जकुल मार्केट होई मम्मी के संग छठी घाट पर वही जा कर जा सुनो भेंट होई मम्मी के संग छठी घाट पर वही जा कर जा सुनो भेंट होई रिकॉर्डिंग स्टूडियो।